अंकितास लॉ कॉर्नर चैनेल वर आप स्वागत है यांचं संगीताशी नातं जोडलं गेलं भास्कर बुवा बखले यांचं शिष्यत्व पत्करलेल्या नारायणाच्या एका प्रयोगाला पुण्यात लोकमान्य टिळकांनी हजेरी लावली ते स्वत नारायणाचा अभिनय आणि गायकी पाहून इतके प्रभावित झाले की त्यांनी नारायणाची पाठ थोपटली आणि त्याला बालगंधर्व म्हणून पुकारलं तेव्हापासून नारायण श्रीपाद राजहंस बालगंधर्व याच नावाने ओळखले जाऊ लागले त्यातली शारदाची भूमिका एकोणीसशे अकरा साली मानापमान या नाटकातल्या भामिनीच्या भूमिकेनं तर रसिकांना भुरळ घातली एकोणीसशे सोळा साली स्वयंवर या नाटकातली रुक्मिणी असो किंवा एकोणीसशे वीसच्या एकच प्याला या नाटकातली सिंधू असो वृक्ष या नाटकातल्या वसंत सेनेच्या भूमिकेनं तर बालगंधर्व बहुश्रुत झाले त्यांनी अनेक भूमिका आपल्या अजरामर अभिनयानं साकारल्या पुरुष असणाऱ्या या कलाकारानं आपल्या गोंडस चेहऱ्यामधून स्त्रीच्या अदा नटखटपणा लाजणं मुरडणं अशा काही पद्धतीनं साकारलं की ते प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घालून गेलं त्यांच्या मृत्यूपूर्वी पुण्यात पु ल देशपांडे यांच्या पुढाकारानं बालगंधर्व रंगमंदिराची स्थापना झाली आणि इथल्या पहिल्या प्रयोगाचा पडदा बालगंधर्वांनी स्वतःच्या हातांनी उघडला अशा या प्रतिभासंपन्न कलाकाराला एकोणीसशे पंचावन्न साली राष्ट्रपतींच्या हस्ते संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला तर एकोणीसशे चौसष्ट साली पद्मभूषण या पुरस्कारानं भारत सरकारनं त्यांचा गौरव केला दिल जाती अनुपम सां थे अनुपम सां थे मांति प्रशांत सारे घोषण गौहर जान के चाहने वालों की एक बड़ी फौज थी जो उनके ऊपर पैसा लुटाए जा रही थी और गौहर जान ने भी उस पैसे को ऐसे लुटाया कि बड़े से बड़ा करोड़पति खर्चा करने में दस बार सोचे गौर खान को कहीं बुलाना होता तो उनकी फीस दे पाना हर किसी के बस की बात नहीं थी उस समय वो एक गाने के रिकॉर्डिंग के तीन हजार रुपये लिया करती थी ये वो दौर था जब बीस रुपए का एक तोला सोना मिलता था अभी जब आप और बातें गौहर जान जी के बारे में जानेंगे तब आपको जरूर यकीन हो जाएगा कि हाँ ये गौहर जानी थी जो ऐसा कर सकती थी गौहर जान जी ने ही हिंदुस्तानी गानों के लंबे लंबे फॉर्मेट को दो से तीन मिनट में गाने का रिवाज शुरू किया ग्रामोफोन कंपनी ने गाने का स्टैंडर्ड फॉर्मेट यही बना रखा था जहां गौहर खान गाने गाए जा रही थी वही हिंदुस्तानी म्यूजिक भारत के ही नहीं दुनिया के कोने कोने में पहचाना जा रहा था उनकी रिकॉर्डिंग की खास बात यह थी कि गानों को खत्म करते हुए वो ये जरूर कहती थी कि माय नेम इज गौहर जान ये अदा उनकी बेहद निराली थी लोग कहते हैं एक बार उन्होंने अपनी पालतू बिल्ली की शादी में बारह सौ रुपए खर्च किए आश्चर्य हो रहा है ना अभी और सुनिए जब उस पालतू बिल्ली ने बच्चे दिए तो उन्होंने जो पार्टी रखी उसमें रुपए का खर्चा आया जिसकी कीमत आज के हिसाब से नौ करोड़ छह लाख रुपए बैठती है दतिया में जब उन्हें एक प्रोग्राम में बुलाया गया तो उन्होंने शर्त रखी मेरे आने जाने के लिए और मेरे साथी कलाकारों के लिए एक प्राइवेट ट्रेन दी जाए जिसमें उनके धोबी रसोइया और दर्जनों नौकर सफर करते, उनकी ये सर मानी भी गई Tchau, दिन दिन वो के दिन, वो के दिन, सवालों यदे विषयक विविध माहिती आजच्या दिवशीच्या घडामोडीवर आज आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा, यामध्ये मनोरंजन आजचे वेद, संस्कृत सुभाषित मराठी कोडी आणि खूप काही